जय जोहार। आज मातृत्व दिवस है, मदर्स डे है, एकर बहुत बहुत शुभकामनाएं आप सब मन ला। मैं आए हों नेहा ठाकुर के घर में, नवसृजन मंच से जुड़े है और एकर हाथ में दिखत हो, मैं शराब दुकान खोले जाने के विरोध करत हूँ। ये ह आज शाम के, रविवार हवे, 10 मई के शाम के 5 बजे सबसे अपील करिस है कि अपन घर में, काबर के सोशल डिस्टेंस के पालन भी करे बर है, जो चलत है लॉकडाउन, ओखर नियम के भी पालन करे बर है, शाम के 5 बजे अपन घर में, अपन छत में ऐसे जो भी डायलॉग है शराब के विरोध के, एक मुहिम चलात है नवसृजन मंच के, वो मुहिम में इस तरीके से अपन पोस्टर ला बना के, कोई वो लगा के, ओकर साथ में, फोटो के साथ में एक मुहिम चलात है। नेहा, आप मन बहुत अच्छा काम करत हो। कैसे नवसृजन मंच से जुड़े और का एकर उद्देश्य है ये? नवसृजन मंच के उद्देश्य है कि अच्छा से अच्छा काम करे जाए समाज खातिर। जैसे कि अभी कोरोना महामारी चलत हे, ओखर दौरान शराब दुकान सरकार द्वारा खोले जाने पर हमन विरोध करत हन। शराब दुकान खोल के सरकार का साबित करना चाहत हे, ये तो अब तक समझ से परे हे। लेकिन हमन एक मुहिम चलात हन, जेखर से हमन चाहत हन कि सरकार तक ये बात पहुंचे और वो दोबारा से अपन जो निर्णय है, ओला चेंज करे और शराब दुकान ला बंद करे। काबर कि शराब दुकान खोले जाने के बाद जो है, घरेलू हिंसा फिर से चालू हो गए है, महिलाएं मन पर अत्याचार होत हे महिलाएं मन पर, और ओखर बाद जो है, एक्सीडेंट के केस भी सामने आइस हे, और शराब के दौरान, शराब पिए के बाद एक व्यक्ति के मौत घलो होए हे, जेखर कारण हमन ये विरोध करत हन। और ये जो है, शराब दुकान खोले के बाद जो है, पुलिसकर्मी के जो चिंता है, ओला अउ बढ़ा दिस हे सरकार, काबर कि पुलिस जो है, वो लोग मन ला लॉकडाउन के पालन करवाए कि शराब दुकान जाके सोशल डिस्टेंसिंग के पालन कराए, ये ओमन ला भी समझ नहीं आथे। तो हमन ला एकजुटता होकर ये चीज के विरोध करना है और अनेकता में एकता के जो स्लोगन हमन बचपन से सुनत आथन, ओला पूरा करना है। सबला एकजुट होके 10 मई 2020 शाम 5 बजे अपन अपन घर में, घर के छत में, आंगन में खड़े होकर एक पोस्टर में स्लोगन लिख के शराबबंदी के विरोध करना है। ये हमर मन के मेन उद्देश्य है नवसृजन मंच के। मतलब एक चेन बनाना चाहत हो आप मन सरकार के पास में, एक चेन बना के कि अतेक अतका जन ये कर विरोध करत है तो आप मन के सुनवाई हो सकत है, ये बात है। बिल्कुल, हमन तो यही सोच के ये मतलब जो मुहिम चलात हन। अब देखिए, अब कतका जन जुड़ सकत है हमर साथ। वैसे तो लगभग काफी मन जुड़ चुके हैं। लगभग छत्तीसगढ़ में पूरा ये बात फैल चुके है। एक दिन के अंदर 1,500 से 2,000 मन हमर मन के साथ जुड़ चुके हैं इस मुहिम में। और हमन के बस यही अपील है सरकार ले, जो हो गए सो हो गए, अब आगे ये निर्णय ला बदल दे, काबर कि अभी भी ज्यादा देर नहीं होए है और ज्यादा देर हो जाए एखर, उमे मत रहे कि बहुत देर हो जाए, ओखर बाद ये चीज शराबबंदी ला आप मन फिर से करो। अभी कर लो, ज्यादा अच्छा है, कुछ नहीं बिगड़े है, जो होए भूल चूक माफ समझ के फिर शराबबंदी करे जाए। समाज को का समझत हो, शराब ला आप का समझत हो, मतलब शराब के का नुकसान होथे? शराब के नुकसान तो देखिए, बताए के जरूरत नहीं है, हालांकि हम सब जानत हन कि शराब के का का नुकसान है। घरेलू हिंसा, बेटी मन के बलात्कार, और घर के चीज मन ला बेच के लोग बाग मन शराब पीथे, ये कोई ला नहीं छुपे है ये बात है। एक्सीडेंट होना, दारू पी के लोग बाग मन गाड़ी चलाथे, एक्सीडेंट के केस एखर ज्यादा आथे। तो ये बहुत से नुकसान है इसी तरह के। तो एकरे सेती हमन जो है शराबबंदी में मतलब ये मुहिम चलात हन कि दोबारा देखा जात है कि छत्तीसगढ़ में अउ भी जगह में महिला मन के मतलब वुमेन्स के, फीमेल जेंडर के बहुत ज्यादा विरोध होत है, पुरुष कम आत है और महिला मन ज्यादा विरोध करत है। हाँ, काबर कि अत्याचार महिला मन ऊपर ही होत हे। पुरुष मन शराब पी के, मध्यम वर्गीय और लो वर्गीय लेबर क्लास मन के जो आदमी मन होथे, शराब पी के महिला मन में अत्याचार करथे, मारथे, पीटथे, ओकर गहना जेवर और घर के बर्तन भाड़ा बेच के शराब पीथे। और सरकार ले एक अउ निवेदन है कि जैसे आप मन फ्री के राशन बांटत हो, तो ऐसे मन ला फ्री के राशन भी मत दो। आप मन शराब दुकान खोल के ये साबित कर दे हो कि ऐसे वर्गीय मन के पास पैसा भी है, काबर कि ओमन शराब खरीद के पियत हे, शराब ला आप मन फ्री में नहीं बांटत हो शराब। जी। बहुत अच्छी बात है कि आप जो मन जो बात कहत हो, सोशल डिस्टेंस के पालन भी नहीं होत है और बहुत सारा घटनाएं भी देखे बर आइस है। तो आज शाम के 5 बजे 10 मई के आप शराब का अगर विरोध करना चाहते हैं तो आप सब झन, जैसे हवे नेहा बताइस हे, नेहा ठाकुर, कि वह इंटीरियर डिजाइनर भी है और बहुत सारा सोशल वर्क भी करथे, तो नवसृजन मंच के जो अभियान है, एमा शामिल हो, अपन आवाज ला सरकार तक पहुंचाओ। नेहा, आप मन समय दे हो, एकर सेती बहुत धन्यवाद। और मोर साथ में दिनेश साहू जी भी है। जय जोहार। शराब एक सामाजिक बुराई के अलावा एक मानसिक बीमारी भी है, एकर त्याग करो, यही अपील के साथ में जय जोहार, जय छत्तीसगढ़।